मंगल दिखा नहीं। बाबा दुआरिया पर चिल्ला रहे हैं, की बात है, बोला। मंगल दिखा के नाक कट रहा भाई। उघारा साफ कर। मंगल दिखा के बेइज्जती हो रहा। बताओ तो कचवा आएगी, उघारा साफ करो आ कचवा हमर बाबा के माथा पर फेंको। अजी, हमरे रोज एजो फेंकाइए। रोज फेंकाइए। अजी, हमर बेटिया का जरूर है। हमरे नहीं कुछ समझ में आवे। अरे, ये ना रे, दिल से नहीं बोले कर मर्दाना बोला। ए, तक मर्दाना भेजो, भेज मर्दाना के। अब मर्दन नहीं करे, एजा से भागिए जाइबा। हां, तोहर मर्दाना बजरंग बली है। आप 20 हो जाओ। बराबर पहले जी। मैंने के लो जी, जरी हो तो जरी। देखो तो। बताओ तो। की बात है, की बात है, की बात है, की बात है? होश में रहिए, समझ गए कि नहीं? बताओ बाबा, चोरी भी सीना चोरी भी ए बाबा। ये कोई रहता तोरा की मतलब? काहे मतलब में रहते? घारा वाली है और क्या रहते? नहीं। तोर घारा वाली है। कहाँ के इनके नहर कहाँ? कहाँ? नहीं बता ने। अरे, तू अरे बड़े। कौन ना कौन है इनके नहीं चिन्ह है? की बोले की कोने के? बोले के है कि हम रास्ता बाट में चल रही है, हमर बाबा के ऊपर कचरा फेंक दल, खूब बताओ तो हैं? ये सब कर रहा है। रास्ता पर देख के चल भाजी। रास्ता बाट देख के नहीं चल रही है। के ऊपर में और इनके देखने चल गए। भाजी तो ऐसे में। बताओ तो। हमारे तो कचहरी में देखने चल गए। छतरा पर से कचरा फेंक रहा थे है जी। सच्चे में देह पर फेंक देने वाला। आज ये बाढ़ के फेंकलिए ने तो लगा एकदम माथे पर फेंका गया। कौन बुढ़वा कूड़ा को करो हो तो गलिया में तू काहे के कचरा फेंका है? अरे। तोरा हाल में तू डिब्बा ला के दलिया की केने डिब्बा? अजी, रोजे फेंकाइए गलिए में, समझ लो। वो डिब्बा जे डलो दूगो तो नए नए है जी, एगो में दाल रख देली, एगो में चावल। अल्लाह, देखो दू गो डिब्बा ला के दलिया, ओकरा में चार दाल रख के। चार दाल रख दलो। देखो, ऐसा के डिब्बा है। देखो, एकरो से सीखो कम से कम। ये आदमी बेचारा कितना सीधा साधा आदमी हथिन। विवाह था इस गीला कचरा, आगे नीला वाला है, इसमें रखना है सूखा कचरा, गीला कचरा, सूखा कचरा। जो जो मोहल्ला में बेची जो। अरे, बेचे नहीं जा रहे बेचारा, समझ गए कि नहीं? कम से कम इनको से सीखो तो आने एकदम नहीं सीखल तैयार हो जी। अरे भाई, जोन हो गले, गीला कचरा हो गले। देखो। आइयो समझ में, बाहरी आदमी दू अपन मोहल्ला में बेइज्जत के लिए हमरा ठीक लग रहल? तोरा दू गो डिब्बा काहे ला के दियो? अजी, हम सोचलिए कि नया है तो रख देंगे। तो नहीं, आज ओकरा में तू चावल और दाल रखे में, हां, कचरा रखे वाला ला दियो कि ठीक के रहो भैया। बाबा कुछ नहीं सीखी तो। अजी, पुरान होता तो रखा के ना कचड़वा जी। आप साफ के जा रखे। अभी तो फेंक। परसों घर वाला तोरा लड़िया हो लोग दुआरिया पर फेंक देनिया कचरा बा। हाँ। हम रोज करना से भिड़ते रहबे। अच्छा, ठीक है, तो अब तू बोल रहा ने तो वो झाल देवे आ को जी। हाँ। दलिया चावल बस। ओकरा में कचरा रखना है, दू रंग के दू डिब्बा ला के दिलिए भाई साहब। हाँ। बताओ, ओकरा में चावल दाल रख दे। नहीं तो उनका समझाओ। अच्छा, तो दुनू डिब्बा में एके बार रखे ते जी, एगो भरते ते एगो रखबे। वैसे नहीं है, ई डिब्बा में कै रुपया लगले है? दू डिब्बा में खरीदे में कै रुपया लगले? कते लगते? 50 में 100 रुपया। 100 गो। अब बाल बच्चा ये कचरवा जाके घरे में न जीते, बाल बच्चा बीमार पड़ते, डॉक्टर के कै रुपया लगते? हजारों लग सको है। तो कौन सस्ता होता ई डॉक्टर? अरे बोली, हम जान गेलिए, समझ गेलिए, तबे ला के देलिए जी। देखो, कचरा के सही जगह जो है ना, कचरा के सही जगह जो है दीदी। बताओ तो, सही जगह वो है। नहीं, अब ये समझाइए। अरे, तो उनके तो समझा रहे हो जी। तो जो से समझे। जितना सका कायल करा था, जितना तू सोचा उतना हम थोड़ा ही है। तो मुझे रख के समझाओ। देखो, बताओ, कचरा के सही जगह जो है ना, वो डस्टबिन है, समझ गए हो? अब कचरा के अलग अलग रखना है। कचरा दो प्रकार के होबा है। आप भी दू प्रकार के होवे लगले। हाँ, एगो होबो है सूखा कचरा आ एगो होबो है गीला कचरा। सूखा कौन होले, गीला कौन होले, हमरा ही बताबा। देखो, सूखा कचरा वो होले जैसे कि हम घर में झाड़ू उड़ू दिलिए ना, तो जब हम झाड़ू दिए तो देखो, लकड़ी निकला है, कागज निकला है, पेपर निकला है ना, बोतल, शीशा, शीशा बोतल या फिर लोहा टीना, जे भी कुछ निकला है ना, वो हो गया सूखा कचरा, समझ गए कि नहीं? वो सूखा कचरा के जो है, ये नीला वाला डब्बा में रखना है, समझ गए? नीला वाला डस्टबिन में रखना है। और गीला कचरा वो होले जैसे कि हम। किचन में यानी कि भंसावा में जो खाना बनावा है ना, तो ओकरा में जैसे फल के छिलका हो गए, साग सब्जी के छिलका हो गए, समझ गए, रोटी चावल भात ई सब जे बच गए अवशेष जे यानी कि जेकरा में नमी के मात्रा है, अंडा मुर्गा मछली जो कुछ खाइए अगर बच गए, समझ गए, हाँ पत्ता उता हरियर पत्ता उता भी ऊ हो गए गीला कचरा, ओकरा के मां रखना है, ओकरा रखना है हरा वाला डिब्बा में, समझ गए। अब कहो कि छाट छाट के काहे रखबे? काहे रखबे? छाट छाट के इसलिए रखल जाए कि अगर एगो में हम रखबे ने तो फिर की होते कि ऊ बदबू देते, ऊ सड़ते गलते और ओकरा में तरह तरह के कीटाणु पनपते, मच्छर पनपते, ओकरा से हमनी सब बीमार पड़बे। और छाट के हम इसलिए रखिए कि गीला कचरा से जो है जैविक खाद बना है। कचड़वा से? हाँ, ई कचड़वा से जैविक खाद बनाए और ई कचरा जैविक खाद बना करके तू बाजार में बेच भी सकलो। हाँ, अगर किसान आदमी को तू अपन खेत में डाल सकलो, ओकरा से की होते कि तोहर खेत के फसल जो है बहुत बढ़िया होते और मिट्टी जो है उर्वरक होते, उपजाऊ होते, समझ गलो। तो बड़ा के फायदा वाला बात हो। हाँ। हमनी काहे फेंकबे कचड़वा, अपने खेतवा में डालबे नहीं बस। हाँ। और जैविक खाद तू बना सकलो अपने, आवा अपन बनबे ले। बनबल तो नहीं आवा। हाँ, देखो बता दियो, एगो गड्ढा कर लो, अगर घर द्वार जगह हमरा नहीं है तो एगो तू टैब खरीद ला, समझ गेलो, तो बाजार में मिल जाए, एगो टैब मिल जीते। सैमसंग वाला टैब एबे को रहे 24,000। अरे भैया वो टैब नहीं जी, टच स्क्रीन वाला। नहीं, इतना बड़ा एगो टैब रहा तो समझ गेलो, नाद जगह बोलल जाए। प्लास्टिक वाला के रहा है। नाद नाद, हाँ नाद, समझ गेलो। नहीं तो फिर खेत खलियान जगह जमीन है तो एगो गड्ढा कर लो और वह गड्ढा में जो है खर पतवार गोबर गेनौरा वह सब अचरा कचरा माने जितना गीला कचरा है सब सब ओकरा में डालते जाओ और ओकरा में केचुआ जन्म ले लेते। अच्छा। समझ गेलो, जेरा चेरा का है और फिर धीरे धीरे उ जैविक खाद तैयार कर देते। ठीक है, ओकरा समझ तू बेच सकलो, अपन खेत खलियान में डाल सकलो। अच्छा। समझ गेलो। आ सूखा कचरा जो है हाँ, ओकर की करना है? हम यूज कर रही है और यूज कैला के बाद जो है सूखा कचरा एकरा जो है कि होगा कि पुनः फैक्ट्री जाए और फैक्ट्री गेला के बाद वहाँ रिसाइकल होगा है और रिसाइकल होला के बाद जो है ओकर अलग अलग तरह के सामान बनवल जाए, समझ गेलो, जे कि हम अपन दैनिक जीवन में ओकर उपयोग कर सकलिए, जैसे कि बाल्टी हो गए, मग हो गए, समझ गेलो। माने प्लास्टिक है तो ओकर प्लास्टिक के सामान बन जाए। प्लास्टिक के सामान बनते। लोहा टीना टपर है तो ओकर लोहा वाला। लोहा टीना वाला बन जीते, समझ गेलो। हाँ, यहाँ तक कि जाना हो टेबुल कुर्सी खाट पलंग सब कुछ बना है ये कचरावा से, समझ गेलो। एकर महत्व समझो और जहाँ तहाँ नहीं फेंको, अगर जहाँ तहाँ फेंको को तो एकरा से नुकसान दूसर के नहीं है, एकरा से नुकसान स्टेशन रोड वाला के नहीं है, एकरा से नुकसान तो हनिये सबके गाँवे घर वाला के है। माने ये तो जितना गनौरा हमनी कर रहे हैं गनौरबो के भाव मिले लगलो। हाँ, गेनौरा के भाव, ऐसे कहावत है ना कि गेनौरा के भाव, हाँ गेनौरा के भाव है, ओकर महत्व है, लेकिन जब हम समझबे तब। नहीं, एक चीज तो हमरो जानकारी हल है। हाँ। वह में हम डिब्बा उब्बा ला डलिया है। हाँ। जहाँ तहाँ में टोला पड़ोस आस पड़ोस में जो अथी होता है कचरा होता है, बरसात का समय या आंधी में भी पानी पड़ेगा तो सड़ेगा कचरा, और जब कचरा सड़ता है तो उस कचरे से मीथेन गैस निकलती है, हम इंसान लोग ऑक्सीजन गैस लेते हैं। अब बताइए कि अगर यहाँ कहीं से अगर मीथेन गैस निकलेगा तो इसी वायुमंडल में ना जाएगा। अब वो मीथेन गैस कौन लेंगे? हम ही लोग ना लेंगे जो इस मोहल्ला में रहते हैं, हैं? यानी कि मीथेन गैस जो है हम इंसानों के लिए जहरीला होता है। बढ़िया से समझा दो, बढ़िया से। ऐसा तो नहीं समझेलखिन जी, खाली कहलखिन है कि दूगो डिब्बा हो तो दोनों में कचरा रखिए, एगो में गीला एगो में सूखा, तो हमरा पते नहीं चलले। अब देखो ई ठीक से बता दो। अब समझ गए हम तो। हाँ तो समझ गेला तक। हाँ, अब जहाँ तहाँ गली मोहल्ला में एकदम नहीं फेंकना है, समझ गेलो कि नहीं? तो इसीलिए तो बोलल जाए, अरे रहिया में फेंकबा जे कचरा। अच्छा। अरे रहिया में फेंकबा जे कचरा, घरवा में आई दुख के दीनावाना, दुख के दीनावाना। तो भैया हो जाके कचरा फेंकिया डस्टबिनावाना, तो भैया हो जाके कचरा फेंकिया डस्टबिनावाने। रहिया में फेंकबा जे कचरा, रहिया में फेंकबा जे कचरा, घरवा में आई दुख के दीनावाना, दुख के दीनावाना।